जोहार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आज हमरे नागपुरी कर व्याकरण परंपरा ऊपरे चर्चा करब कि नागपुरी भाषा ले कतना व्याकरण मन बइन है और इकर और कहाँ से होलक। कौनवे भाषा ले व्याकरण सबसे जरूरी चीज़ आहे। बगैर व्याकरण के भाषा कर विकास नहीं हो सकेला। व्याकरण हमरे के सूद से बोले, बेस से लिखे, बेस से समझे और बेस से पढ़े सिखाएला। बगैर व्याकरण के हमरे भाषा साहित्य नहीं सीख सकीला। व्याकरण भाषा कर जान हुएला। तो कहे कर माने कि नागपुरी भाषा ले भी बेरा बेरा से अगल अलग अलग व्याकरण मन लिखल गेलक। इकर इतिहास 1896 ईस्वी से और हुएला, जब अंग्रेजी पादरी मन झारखंड में आलें आलें तो यहाँ देख लें कि यहाँ आदिवासी और सदान मन एके जगन रहे न, लेकिन मुदा इमन कर भाषा बरन बरन कर है। तो इमन से संपर्क कैसे करल जाए, तो देख लें कि नागपुरी भाषा के आदिवासी मन और सदान मन दियो बोले न। बाजार हाट जतरा सिंदरा कर भाषा नागपुरी भाषा की और संपर्क रूप में आदिवासी मन और सदान मन सब कोई इकरे में प्रयोग करें न। तो पादरी मन अंग्रेज फादर मन विचार कर लें और नागपुरी भाषा में बहुत सारा यीशु कर शुभ समाचार मन के अनुवाद कर के बाटे कर काम कर लें। वह क्रम में 1896 ईस्वी में Father Reverend E H Heberle notes on the Gawari dialect of Lohardaga Chota Nagpur पहला व्याकरण लिख लें। दूसर व्याकरण रहे फादर रेवरेंड कोनाड बुका आउटकर, जे 1906 ईस्वी बन रहे और 1914 ईस्वी में छपलक। नाम रहे grammar of the Nagpuriya Sadani language, notes on the Nagpuriya Hindi तीसर बनलक, जेकर लिखवैया रहे Father Reverend E H Heberle. ई 1914 ईस्वी में बन रहे। Language handbook Sadani Henry Flor ई 1931 ईस्वी में नागपुरी कर व्याकरण बनल। ई तीनों चारों रोमन लिपि में रहे। फादर पीटर शांति नौरंगी 1956 ईस्वी में लिख लें ए सिंपल सदानी ग्रामर। अपने मन नागपुरी गोइट चैनल देखे के लायक। 1958-59 में नागपुरी भाषा और साहित्य निबंध रूप में व्याकरण लिख लें प्रोफेसर केसरी कुमार सिंह। नागपुरिया सदानी बोली का व्याकरण फादर पीटर शांति नौरंगी 1965 ईस्वी में लिख लें। आपने मन नागपुरी गोइट चैनल देखे के लायक। नागपुरी भाषा का संक्षिप्त परिचय पंडित योगेंद्र नाथ तिवारी 1970-71 ईस्वी में लिख लें। नागपुरी भाषा डॉक्टर श्रवण कुमार गोस्वामी 1976 ईस्वी में बना लें। सदानी नागपुरी व्याकरण 1981 ईस्वी में डॉक्टर गिरधारी राम गंझू लिख लें। नागपुरी सदानी व्याकरण डॉक्टर उमेश नंद तिवारी और शकुंतला मिश्रा 2010 में निकला लें। नागपुरी भाषा का व्याकरण एक अध्ययन डॉक्टर वीरेंद्र कुमार महतो द्वारा लिखल गेलक। इकर अलावे मनोहर मिंज आदिवासी साप्ताहिक पत्रिका में व्याकरण कर लेख मन छपवा लें, निकलवा लें और ई 1976-77 में इके निकलात रहें। संत कुमार पांडेकर रांची एक्सप्रेस से छपत रहे। ई 1987 ईस्वी में धारावाहिक रूप में नागपुरी व्याकरण छपलक। पंडित मृत्युंजय नाथ शर्मा जे आपने कह रहे हैं कि 1965 ईस्वी में वो नागपुरी भाषा कर व्याकरण लिख रहे हैं, लेकिन इकर पता नागपुरी स्मारिका पत्रिका में 1986 ईस्वी में चलक। कहे कर माने कि नागपुरी भाषा कर विकास में बड़ बड़ योगदान व्याकरण कर है। आज हमरे बात करत रही नागपुरी व्याकरण कर परंपरा ऊपरे। हमके लागेला इकर से अपने मन के बहुत सारा ज्ञान होवी। अगर हमारे चैनल बेस लागत हुई तो आपने मन से अनुरोध है कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर दो, आप लाइक कर दो आप और कमेंट भी करब। धन्यवाद। जोहार।